भाई सा, आज अनाज घणो बिखर गयो, अबे काई करूं? अरे करणो काई है, भेळो कर ने बोरी में भर दे, शाम रा जाओ जे आधो आधो कर लेवो, घरे लेके जाओ। भाई सा, थोरी बींदणी लड़े मने, केवे के ओ भेळो कीधोड़ो अनाज क्यों लावो, थोड़ो चोखो अनाज लावो, जो ओ रोज रोज कोन ले जाऊं अबे मैं। अरे तो उणने कहणो थोड़ी मेहनत करे। गिराक आयो भाई सा। दो विमल री पुड़ी दे दो। अरे तू तो अने भीखारो छोरो है, आगे थारी डायरी फुल वियोड़ी है, डायरी में पत्ता ही कोनी रिया, अबे कटे मांडू ने इतो उधार कर दियो ने दई कुण? थार बापा कटे हमें पुटो ढकियो वेन कियो वो के उधारी चुका दे, तो एड़ो नाटे है के ज्यूं कोई भूत प्रेत लारे लागो वे। पापा कियो अबके दे देईला, अबे दो विमल री पुड़ी दे दो, पापा रे छीजे री है। थार बापा ने कह दीजे, अबे उधारी बंद कर दी, पहला आगला रोकड़ा चुकाओ, पछे उधारी मिली। अरे तू बींद फटाफट अनाज हंग भेळो कर, बुआरी ऊं बोर दे। ठीक है भाई सा। सुण, वो अनाज लायो आधो कट्टो, जो देख लीजे। हाँ, हाँ, वा ठीक है, देख लूं। और काई बणायो आज? काई काई खीचड़ी। थे वो बिखरियोड़ो अनाज लावो भेळो वियोड़ो, दाल ने चावल ने गेहूं ने मूंग ने बीजा ने भेळाई, तो पछे उणनो काई बणी? खीचड़ी बणी, जब मैं तो खीचड़ी बणा देऊं। अरे रोज रोज खीचड़ी खा खान मैं तो ओकीज गयो। अरे तो मने क्यों केवो? थार भाई ने केवो नी, किराणा दुकान है, हैंग मिनकों ने चोखो चोखो अनाज वो वेचो, ने अटे लावो घरे, वो भेळो कीधोड़ो वीणियोड़ो अनाज। हैं? थार भाई ने केवो कोनी कि नी, मैं तमारो चोखो अनाज लेगू, तो घणी रोटियां ने चावल ने सब बणान खिला दूं मैं तो। भाया ने तो कियो, पर भाया कियो के थारी लुगाई ने के मेहनत करे। अबे मेहनत को, मैं कोई खेत में जाऊं के गेहूं वाऊं ने वे काटे ने वे थ्रेसर में काटे ने पछे रोटियां बणाऊं के? वो तो मने नी ठा, बाकी भाई यूं कियो मेहनत करनी है। वा, अबे थे थार भाई री चापलूसी करजो खाली। बोलनो तो आवे कोनी, कट कटी रह गया एड़ा लारे। मनक केड़ा है, बरोबर फट फट जवाब देवे, ने थे सुपसाप भाईसा भाईसा करते ही रहिजो। अरे तो पछे काई बोलूं, कोई अन्याय थोड़ी करे रियो भाई, हैं? भाई रे घरे भी वही अनाज ले गया, अपणे घरे भी वही अनाज आवे है, तो पछे बराबर ही है। और पछे बिखरियो रे अनाज रो काई करो, पछे वो को बारे फेंको, जण ला देवो घरे, 4 पया वासी घर में काम ही आई। अबे मने रोटी तो घाल, हैंग दिन रो थाको पसी आयो। अरे फालतू दिमाग खराब मत करो, खीचड़ी बणियोड़ी पड़ी है, थारो वाटकी में लेन खा लेवो, तो घी घालनो है तो गरम करने ले लेन खा लेवो। अरे मारे मारे रील देखा दो, टाइम पास करो फालतू अटे। अरे तू तो अरे हैंग दिन इन फोन रे ठीकड़ो ऊंची कोनी आवे, कोई घर में कोई चतुराई कोनी, कोई साफ सफाई रो कोई ध्यान ही कोनी, कटी काई पड़ियो न कटी काई पड़ियो न मन काई ठा कोई कितना दिन वे के भाई तू पोछो कोनी फेरियो घर में, हैंग आंगणो ही चिपचिपो वियोड़ो है। हाँ तो हैंग दिन को वही काम करती रहूंगा, बिखर जावे। थे खुद ही अटी वटी नोक ने जाओ हो, थे खुद ही हवलपा करो, मने केवो जणे। अब मां फालतू दिमाग खराब मत करो, बढ़िया रील आवे री, मने देखा दो। अरे हैंग दिन थारो धणी थारो हमें अबे आई ने ऊभो है, थारी नजरों फोन नी आगी वे री है। पछे काई करूं, थाणी आरती उतारूं के? अरे आरती तो नी उतारे, पाणी लोटो भरने तो पो लान देवे के पाणी पी लो, के थाली परोस ने तो पी देवे, आगे खिचड़ी बणाई जो खिचड़ी घाल ने पी देवे। थे यूं बतावो, थाने राम जी महाराज हाथ पग दीदा के नी दीदा? दीदा तो है ही है, जड़े तो ऊभो। पछे काम में लेवो, इन पगों ने काम में लेवो, ने रसोई तक जावो, ने हाथों में काम में ले, ने वो थाली परोसो, ने जीमो पा। ए मारी देवी, थने धिन दोगे, धिन दोगे। कटे थऊ मातो लड़ो हूँ, इणवे छे जान, अब खिचड़ी लेन खा ले तो हूँ जातो थाको पसियो। हाँ तो बस जाओ नी, टाइम क्यों खोटी करो, रील देखा दो कोनी मने। आ थू ने थारी रील। अरे थे आ गया, थे रसोई में क्यों आया? मैं लाऊ री हूँ भोजन। अरे नी, ठंडो पाणी पीवण आयो। मने हेलो कर देता, मैं आ जाती फटाफट पाणी लेने थाने। थे दिन भर रा थाका पछी आवो दुकान माते, हैंग दिन पगा माते ऊभा रहो। थे जाओ थे बैठो, मैं थाने पाणी लाऊं, पछे मैं थाने नी खाणो लगा लेऊं। कई बणायो आज? आज बणाया चावल ने दाल ने रोटी। थने ध्यान आज छोटकियो केवे के भाई सा मारी लुगाई लड़े रोज रोज के वो भेळो किदोड़ो अनाज क्यों लाओ, ने के माणे घर में तो रोज खिचड़ी बणे है। अबे कई कहूँ वने, आज कियो तो हूँ के थार लुगाई ने कहीजे मेहनत करे। कीधा हो, वनु तो मेहनत वी, घर रा काम ही कोई कोनी वेवे। मऊ तो बोली कोनी जको मैं तो उने घरा में जाऊँ कोनी, बाकी लुगाया बाता करान जावे, विने हाथळ ने पाछी मारे कने आवे जणे केवे के भाभी सा, थाणी देराणी रे घरे तो बुआरी फेरियोड़ी नी लागे, लागे के कोई हफ्तो भर वे गयो, वैदो ही कोई काढ़ियो है, कटनी कई चीजा पड़ी है ने कटनी कई बिखरियोड़ा है ने गूदड़ा कटनी पड़िया है ने गाबा यूं ही टरे कटनी ने कटनी नोक्योड़ा ने बईने आवे घर मूं टाबरों रे मूतरो री, के टाबरियों रे मूतरा रलका ही कोनी धोवे ने सडिया यूं ही हुके ने टाबरिया तो हेंडा लटके ने फिरे ने के एड़ी गोमणी रे थोर देराणी तो। जे कई करो के मारे तो जावा रो ही मन कोनी करे, बाकी हिलो पाड़े जण नी जावे, जे कई करे, जे के 2 मिनट ऊभी रेने आऊं, मैं तो घर ही देख ने आऊं। हाची कहूँ, थारे जैड़ी चतुराई तो किनी कोनी। देख, अबे रोटी सब्जी बनाया ने वो रसोड़ो एड़ो बढ़िया साफ कीधो, कुण कह सके के इना अटे खाणो बनायो है? इतो साफ के यूं लागे नवो ही बनियो अबे। लुगायां ने घर में साफ सफाई तो राखणी ही चीजे, जणे लक्ष्मी रो वासो वेवे। अरे वा तो फोन रे ठीकड़े ऊंची आवे तो जणे कई काम हुंजे वने। लो चालो जणे खाणो परोसूं, बो ठंडो बो वई। हाँ, हाँ, भूख लागी, पछे नींद आवे, थाको पसियो, जो जीम जीमान सो जाऊं मैं तो। लाव तू थाली लगा। अगले दिन। लो भाई सा, मैं तो घरे जान जीम ने आ गयो, अबे थाणी बारी है, थे जीम ने आ जाओ। ठीक है, दुकान माथे हवल ध्यान देजे, मैं जीमे ने आऊं। अरे काकू, मारे पापा पूछियो के हिसाब करूं जको बताओ के हिसाब कितो कई है, कितना रोकड़ा देणा है? अरे थारे पापा रो हिसाब तो मारे मोटोड़े भाई ने ध्यान है, और वे तो अबे घरे रोटी जीमण ने गियोड़ा है। काकू, टाइम माथे थाणो हिसाब बता द्यो, मारा पापा रे हाथ में रुपया टिके कोनी। आज पगार आई है न अबार शाम तक पूरा कर देई, जो थाणो हिसाब पो वई थे फटाफट बता दो। ठीक है, वा थू मारी दुकान रो ध्यान राखे तो मैं फटाफट जान मार भाई ने पूछने आ जाऊं। ठीक है, वा जाओ जणे, मैं ध्यान राखूं। लो थे जीमो जब तक मैं रायतो बनान ला दूं। भाई साहब, अरे छोटिया, तू दुकान छोड़ने अटे कीकर आयो? भाई साहब, वो भिखारो छोरा आयो कि मारे पापा पैसा दे रिया, हिसाब बता दो कितो हुओ। अरे उणो हिसाब मैं काल इज टोटल मार ने डायरी रे लास्ट पन्ना माथे लिख दियो हूँ कि कितना हुआ। वो गल्लो है नी, उणने पाखती जो ड्रॉ है, वणमें वा डायरी पड़ी है, उठू देख ने बता दे और पैसा ले ले। ठीक है भाई साहब। रुक, थारो हिसाब देख ने बता दूं। थारो हिसाब 4822 रुपया हुआ। ठीक है, मैं पापा कनु लेने आऊं। पछे मने नी एक लॉलीपॉप ने एक एनी चिप्स रो पैकेट दे दीजो। हाँ, पहला आगलो हिसाब क्लियर वेवे पछे। ठीक है, मैं अबार लेने आऊं। भाई साहब मारे हाथे धोखो कर रिया। अरे खुद रे घरे तो चोखो चोखो अनाज लेगे, चावल ने रोटी ने दाल ने जीमे, ने मैं रोज रोज खिचड़ी जीमूं, क्योंकि मने तो वो बिखरियोड़ो अनाज दे देवे। तो आज मैं गियो ने देखियो जणे ठा पड़ियो, नी तो भाई साहब रो असली चेहरो मारे कदी हामे आवतो। वो तो घणो गलत करे रिया भाई साहब, मने बिखरियोड़ो अनाज देवे ने खुद चोखो चोखो अनाज घरे लेगे। अरे छोटकिया, आज रो अनाज कोनी भेळो कीधो? हाँ, अबार करूँ भाई साहब। कई हो गयो, तू उदास उदास लागे। कई कोनी भाई साहब। अरे, आ मारी लुगाई तो के तो फोन देखी ने के हुई जाई, इतनी बेगी हुई गी, धणी तो घर ही कोनी आयो, रोटी कोनी जिमाई ने सोई गी। सुणे के? अरे थे आ गया, आज मोड़ो घणो करियो। कई हो गयो, थारो मुंडो इतो लटकियोड़ो कीकर है? अरे कई कहूँ थने, मारा भाई मारा तो इतो मोटो धोखो कीधो। अरे मने तो बिखरियोड़ो अनाज देवे अन खुद रे घरे चोखो चोखो अनाज लेगे। आज एक गिराक रो हिसाब पूछण ने मैं घरे गयो कि देखूं के भाई साहब तो दाल ने रोटी ने चावल ने जीमे रिया, ने अपणे घर में तो रोज खिचड़ी बणे। कई? मने तो ठा इज तो, मने तो विना नियत इज खराब लागे। अरे दोई जणों री नियत ने वगड़ियोड़ी है। मने ठा है, थोर तो मुंडा में मूंग उरियोड़ा, थे तो चुप रिया वो, कई केने तो आया कोनी वो भाई ने, केवीजे कोनी थारे, हैं? धोखो करे, खुद तो चोखो चोखो अनाज लेगे, ने अटे बिखरियोड़ो अनाज घर में भेजे। अरे मैं कई केवतो, मोटा भाई साहब है। अरे मोटा हुआ तो कई व्यो, थे वटे गधा मजूरी करो, हैं, ने वटे बिखरियोड़ो अनाज लेवो, ने वे राज करे राज, चोखो चोखो अनाज खावे। ने मैं कहूँ रियो, आज थे चुप रिया सो रिया, काले दुकान जावो, जणे कह दीजो भाई ने मने मारो चोखो अनाज चीजे, मारो हिसाब बराबर करो, ने जवाब देवणो। चुप तो रहणो ही नी। ठा है, थे घणा ही भोळा हो, बाकी भोळा आजकल संसार में भोळा रे जीवा री जगह ही कोनी है। भोळा तो रहणो ही नी, भोळा रिया तो लारे रह जावला, ने मिनख आगे निकल जाएला, ने कोई कोनी पूछेला। इण वास्ते कहूँ भोळा रहीजो मती थे। पछे मोटा भाई है, कई करूँ, कई बोलतो तो लड़ाई हो जाती। हाँ, तो लड़ाई हूँ डर डर ने कई चुप रेवो? थाने मैं कह दियो, काले थे जवाब लेने आजो। ठीक है, तू कह रही है तो मैं भाई साहब हूँ बात करूँ। अबे मने भूख घणी लागी है, जो मारे थाली परोस दे, रोटी जीम लेऊँ, पछे सो जाऊँ। अगले दिन सुबह। छोटिया, थारे हुयो कई है? तू आजकल उदास उदास ही घणो लागे है ने कोई केवे कोनी, कोई बात कोई हुई है तो कह दे मने। ना भाई सा, कोई बात कोनी। वा कई बात कोनी, जण यूं कर, मैं आज है नी एक डायरी घरे भूलने आ गयो, जको थारी भाभी ने कहीजे डायरी पी दई, जा तू डायरी लेने आ जा घरूँ। ठीक है भाई सा, जाऊँ। जिने चुड़लो पहरायो, उणने अमर करजो, ओ म्हारा सायब जी री उमर हजार करजो। भाभी, थे ओ कई करो रिया? अरे देवर जी, आओ, आओ। मैं तो कई दुकान जो अनाज आवे के मिक्स, उने अलग अलग कर देऊँ। तो पछे कदी कई दाल बणा दूँ, कदी बाजरा रो सोगरो बणा दूँ, कदी रोटियां बणा दूँ ने चावल भी बण जावे, अलग अलग तरह री दालां ही बण जावे। अच्छा, थे अनाज है अलग अलग करो, जणो थारे घरे चावल, दाल, रोटी सब बणे। भाभी, म्हारे तो थारी देराणी खाली खीचड़ी खीचड़ी बणावे है, कई कोनी बणावे दूजो। देवर जी, देराणी रे तो आलस घणो। अरे भाभी, भाई वटे इंतजार करता वई, डायरी मंगाई एक डायरी, जको वो लेन जाऊँ, कटे रखी? वटे बारे पोल में रखी है, ले जाओ। ठीक है, जाऊँ जणे। भाई साहब, मने माफ करजो। अरे माफी क्यों मांगे? डायरी लेवा मेल्यो, तू तो डायरी लेने आयो, अब कई हो गयो? भाई साहब, थाने उण दिन मैं रोटी, सब्जी, दाल, चावल सब खाता देख के अन मने लागो कि मारो भाई मारे हाथे धोखो करे रियो, जो मैं थाने बारे में घणो गलत सोचियो। पण आज ठा पड़ियो, आ तो भाभी री चतुराई है जो थाने घर में इतो सब बणे है, चावल, रोटी, दाल सब अलग अलग बण रिया है। और म्हारी लुगाई रे है नी आलसीपणो है, जण मने खीचड़ी खाणी पड़े। मने ठा है तो कि थारे मन में आ बात आ गई है, जणी मैं थने भेजियो हूँ आज। और मैं थारो उण दिन ही मुंडो देख लियो तो मैं थारो भाई हूँ जको मने हैंग ठा पड़ी गयो। अब थारी लुगाई ने केजे कि भाई थोड़ी मेहनत करे तो पछे थारी घर में दाल, चावल, रोटी, सब्जी सब बणी। ठीक है, लो भाई साहब डायरी। आ गया थे और जवाब लेने आया थाने भाई कनू। मने तो पहला ती स थियो तो विणोर दोई जणा री नियत ही खराब है, ने थे तो कुछ बोलिया नी, वो भाई भाई करता। जवाब लेजो, लड़ाई वे तो भले ही वेवे। जवाब भी मिल गयो ने है गलतफहमी दूर होगी, भाई री कोई गलती कोनी। अरे ओ तो भाभी होशियार है जो दिन में बैठ ने हैंग अनाज भेळो करियोड़ो हैंग अलग अलग चुन चुन ने दाल अलग ने चावल ने गेहूं ने बाजरा ने सब अलग कर देवे ने पछे विनारे घर में रोटी बणे ने सोगरा ही बणे ने चावल ही बणे ने दाल ही बणे। थने मैं केवूं के ले वो अनाज ला दियो, दे किने, जणे वो पड़ियो ही रेवे है, ने पछे उठे पीने एक मुट्ठी आदळ नोके वण में ने खीचड़ी बणा ने आ धके कीधी। कई जेठाणी सा चुग चुग ने अनाज अलग करे? मने तो लागतो के चोखो अनाज उणोरे घरे जावे। तो अनाज तो चोखो ही है, बस भेळो हो गयो है, वने चुग चुग ने अलग कर दियो तो चोखो ही वे जाए। थू ही थोड़ी देर बैठ ने कर देती वे तो रोटी सब्जी सब बण जावे, दाल ही बणे, चावल ही बणे। पर थाने ने होनू फुर्सत मिले जदी तो तू कोई काम करे। कई बणाया आज, खीचड़ी बणाई? हाँ, आज खा लो खीचड़ी। काले ती मैं ही दिन में टाइम निकाल ने हैंग अनाज चुग चुग ने अलग कर दूं, पछे पाणी रोटी ने चावल ने दाल ने सब बणाऊं। थोड़ी चतुराई राख, थोड़ी साफ सफाई राख घर में, फोन मत देखा कर, थोड़ो तो काम कर लिया कर। और घर साफ सुथरो रहे तो लक्ष्मी रो ही वासो वेवे। भाभी रो घर जान देख चमके, ने थू अटे हैंग बिखोरो ही पड़ियो राखे। ठीक है, मैं काले ती हैंग काम भी टाइम माथे कर लूं। वीडियो पसंद आयो तो लाइक जरूर कर दीजो, चैनल सब्सक्राइब करनो बिल्कुल फ्री है, तो फटाफट कर दो। और इण वीडियो ने आगे ते आगे शेयर करणो बिल्कुल मत भूलजो। घणो घणो धन्यवाद है आपने।